राम, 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 राम। नमो नमो परब्रह्म जी, सतगुरु संत आधार। जन नरिया वंदन करे, पल पल बारंबार। नमो नमो हरि गुरु नमो, नमो नमो सब संत। जन नरिया वंदन करे, नमो नमो भगवंत। सतगुरु जन नरिया सही गुरुदेव हमारा। राम राम सुमराय पतित को पार उतारा। राम नाम सुमरण दिया, दिया भक्ति हर भावे। आठ पोर बिसरो मती, यूं के गुरु धरि आवे। मरणा है रेणा नहीं, ये जामे फेरन सार। जन नरिया बेमान के अपना राम संभाले। ये जन नरिया बेमान के अपना राम संभाले। संत मुगत का पोलिया, ये जिनसे करिए प्यार। चाबी जिनके हाथ है, खोले मोक्ष द्वार। संतन का ये बिणज है, निस दिन ज्ञान विचारे। ग्राहक आवे लेने को, वो देने को दातार। संतां री ओ सेवा कर मने, वां संतां री सेवा। अनंत श्रीधर आओ महाराज की जय। अनंत कोट महापुरुषों तमारो। यूं संत महापुरुष महिमा करे, कर मन रे वां संतां की सेवा। किसा जो संतां री सेवा रो महात्म बतायो है कि जिनके और भरोसा नहीं वे जपे निरंजन देवा। निर्कामी निर्लोभी कहिए निर्मल ना उपासा। संसार में कोई प्रकार की कामना नहीं और कोई तरह रो कोई लोभ नहीं और निर्मल नाव जो रामजी महाराज रो सिमरण करे हरदम। निर्कामी निर्लोभी कहिए निर्मल नाव उपासा, वां संतां रा दर्शन करिया मिटे काल रा पासा। इणमें कोई झूठी बात नहीं है भाई। एड़ा जो पुरुषां रा दर्शन होता है, अपणे जो हृदय में प्रेम री जागृति वे। तो संत आई महिमा करे, कर मन रे वां संतां री सेवा। शील संतोष दया जिण घट में। और महाराज ब्याने जो स्वभाव बतायो, स्वभाव केणो कि शीलवान। शील संतोष दया जिण घट में राम नाम का लेवा, जीवत मुगत वे फिरे जग माई। वे जीवता भी मुगत है। जीवत मुगत फिरे जग माई, वे अळजिया को सळजे एवा। जका जीव है संसार की तरफ जो अळजियोड़ा है मोह रे मांयने, अज्ञान रे में, जका ने महाराज सळजाई और सत्संग रे मांयने लगाई देवे। जिनके चरण कमल रंजी बंचत और गंगा जिमना रा एवा। गंगा और जिमना वे जका भी बेने जो संतां री चरणां री आस करे कि भाई संत जो म्हारा मांयने आई चरण डूबा तो म्हारा भी संसार जितना भी पाप है जो छोड़े है अठे जग मैं जको पवित्र वे जाऊं। संत जो महापुरुष महिमा करे भाई कि नाम रा जो लेवारी है, चाहे गृहस्थी वो, चाहे बाई वो, चाहे भाई वो, चाहे संत वो, कोई भी वो, नाम रे लारे सबका सब तीर्थ व्रत होम यज्ञ तप दान सबका आचार सब नाम रे लारे है। और जिण जो हृदय रे मांयने नाम ग्रहण वेगो है और नाम रे मांयने प्रतीत प्रेम वेगो है, तो उण दूसरा साधन कोई करनी जरूरत कोनी। और राम राम करने वाला रे वास्ते सब तीर्थ व्रत सब चरणां रे मांयने बताया है। एक जो महाराज कथा आवे है, ध्यान लगाए सुणजो आप और राम राम करता रहीजो। एक जो राजा कुरगट नाम को राजा हो, तो वो संतां री सोबत करतो और अच्छो गुरमुखी जीव हो, राम राम करने वालो। अब एक पुंडलिक नाम को ऋषि हो, जो कि वो तीर्थ करने वास्ते निकलियोड़ो कई दिना सूं, 2-3 महीना सूं। तो वो 2-3 महीना सूं वो सारा तीर्थ करे और आखिरी रे मांयने काशी रे मांयने गोदावरी और गंगा रो स्नान करनो बाकी रियो। उण दिन वो ऋषि है जो राजा कुरकट रे घर पहुंच्यो। राम भगत एक कुरगट रा आया, ऋषि पुंडलिक जा चले आया। अब वो ऋषि है जो उण दिन राजा कुरगट रे घर पहुंच्यो। 68 तीरथ सब हिरे कीना, कुरगट के घर बासा लीना। ध्यान लगाए सुणजो आप, एक भी कड़ी बिना सुण्या निकल गई तो पछे धोखो आवेला। तो संत फुरमावे के भाई 68 तीर्थ करना आखिरी रे मांयने उण दिन राजा कुरगट रे घर विश्राम करियो वो। और वो ऋषि रे एड़ो नेम हो के जका 68 तीर्थ करियोड़ो वे उण में अन्न प्रसाद जीमो, बाकी रे नहीं, एड़ो उण नेम। अब वो ऋषि राजा ने देख परो विचार करियो, इण राजा ने पूछां तो कांई। और ओ जो राजा 68 तीर्थ करियोड़ो नी है तो इस संसार में दूसरा आपने मिले कोनी कोई। अब राजा ने आ बात पूछी तो ही नी, और वो भोजन प्रसाद जीमे। और अब वो ऋषि है जको राजा ने चर्चा पूछी। जब बूझो तीरथ को बासी, यासूं रे दूर किती गंग काशी। अब वो ऋषि पूछे, राजा, अठूं काशी जी और गंगा कितनी दूर है? अब वो राजा हाथ जोड़ प्रार्थना करे और ऋषि ने उत्तर दीनो। 5 कोस पर निकट बताई, देखी रे नहीं रे सुनी ऋषिराई। ए ऋषि, मैं आंख्यां सूं दर्शन नहीं करिया हूँ, जो दूसरा जो सज्जनां रे केवणा सूं मारे कानड़ा सूं सुणियोड़ी है बा बात है, 5 कोस में सुणियोड़ी के 5 कोस दूर है। हाँ, आ बात सुणे ऋषि रे बहुत भारी दुख पैदा हुयो और गिलानी हुई। तो दुख पैदा क्यों हुयो के मारो जो नेम खनन वेगो। और 5 कोस माथे गंगा चाले है और अठे जो महान जो तीर्थ रो महात्म बतावे, अठे वो हिनान कोनी करियो तो और मारो नेम खंडन वेगो, मैं इनो भोजन जीम लियो। बहुत भारी उन गिलानी हुई। उन समय रे मांयने तीन गायां आई काली काली। अब ये गायां आई और आवते वे कन्या बण गई और राजा री सेवा में लागी। उपजी गिलान गवां चल आई। या बायां बण गई। अब ये तीनों हेजगी, उन जो राजा रे कुरगट रे सेवा रे में लागी। एक कन्या स्नान करावे, एक जल भरे, एक भवन बोरावे। अब एक कन्या राजा ने स्नान करावे और दूसरी जो फूस बारो काढ़े मकान को और तीसरी पाइंडो भरे पानी को। अब उन ऋषि ने विचार करियो कि आई जणा गायां ही और कन्या बायां बण गई, राजा री सेवा में लागी, वो विचार कांई हो, इस तरह तो नवो ही देखियो मैं आज। वाह, वाह। अब वो राजा ने पूछे, हाथ जोड़ प्रार्थना करे ऋषि, हे राजा ये क्या है अचंबा, पशुआं रे जूणे भई रे कुण रंभा। भाई, भाई। ए राजा, ए जो आई जणा गायां ही काली काली और एक कन्या बण गई, थारी सेवा में लागी है, कुण है? हाँ, हाँ। जण वो राजा हाथ जोड़ प्रार्थना करे ऋषि महात्मा, कुरगट केवे तुम ही रे बूझो, भाई। हम तुम दोय और नहीं दूजो। हाँ। अब वो राजा के ऋषि जी, बायां ने आप ही पूछो थे कुण हो? हाँ, अब वो ऋषि हाथ जोड़ प्रार्थना कर और वे बायां ने पूछ्यो, जब ऋषि कीना परसंगा, मैं काशी गोदावरी गंगा। अब वो ऋषि पूछ्यो, बायां थे कुण हो? जण वे बोली कि मैं एक तो काशी हूँ, एक गंगा हूँ, एक गोदावरी। ए मैं तीनों हाँ। तो वो ऋषि हाथ जोड़ प्रार्थना करे, बायां, मारे जो एक भरम संशय वेगो तो कांई हुयो कि थे आई जणे तो काली काली गायां ही और अठे कन्या कांई जो कांई विधान सूं बण गई थे। अठे एड़ो कांई पराक्रम है। जण वे बायां केवे, दुनिया रे पाप करे रे मोये राले, पशुआं रे जूणे वरणे भई काले। सारो जो संसार आया है और मारे में वो पाप अर्पण करे और उन जो पाप सूं माने पशु की जूण मिले और कालो वरण वे जावे। तो थे अठे आई कन्या बण गई, ओ कांई पराक्रम है। जण वे बायां केवे, ऋषि महात्मा आप ध्यान लगाए सुणो ई बात ने। ये राम भगत परमेश्वर पूरा, और दर्शन कर्या रे पाप हुए दूरा। ओ जो राजा गुरुमुखी है, राम भजन करने वालो है, इन वास्ते इने जो चरणां में आई और मैं पवित्र वे जावां। अब वो ऋषि विचार करियो और बहुत भारी धोखो करियो कि मैं कितनो मूर्ख हूँ। हाँ। 3 महीने या लोगां का मोटरां और गाड़ियां में धक्का खाता ने, हाँ, और 1000-1500 रुपया खर्च कर दिया। और तीर्थ है जो राम भजन करने वाला ने चरणां रे मांयने बताया है, तो भाई राम भजन करनो साधन तो राम जी महाराज मने भी दियो, मैं भी कर सकूं। तो फिर मने फिरनी कांई जरूरत है। हाँ। अब वो ऋषि है जो पाछो बिण बायां ने जो उपदेश मान, हाँ, बात सुण पर पाछे घरां रवाना होगा। गंगा जी ने काशी जी ने उठे हाथ जोड़ लिया के इतने दिन फिरियो जको ई घणो। समझदार बो ही है जको भाई अज्ञान रे में ठगीजे, जीते तो ठगीजे, पण चेत होया पछे बाद रे में नी ठगीजे। अगर फेर भी ठगीज्या जावे, तो उण जेड़ो मूर्ख इण संसार में है ही नी। है ही नहीं। अब वो ऋषि, जब तो ऋषि रे आश्रम आया, और भजन कियो रे घर में ही हरि ध्याया। अब वो ऋषि पाछो आई और संतां रो जो आसरो ले परो और अब जो जिनी प्रकार संत महापुरुष बाणी केवे इनी प्रकार वो सिमरण में लागो। हाँ। तब उण है जो महाराज भरम अंधेरो है जो दूर गयो, अज्ञान है जो समाप्त होयो और ज्ञान होयो। हाँ। तो भाई, आ जो बात किण वास्ते है, जको कोई अखंड जो राम भजन में लागे है, उण वास्ते आ बात है। और जकर जो आपां राम भजन नी कर सकां और नी होवे है, जकर वास्ते तीर्थ व्रत करना सूं ज आपणो कल्याण वेला। बेने जरूरी करना है। क्यों करना है? संत महापुरुष तुलसीदास जी महाराज फुरमावे के जठे राम भजन नी लागो है, तो जठे आपां ने अशुभ कर्म है जका नी छोड़ना है, ज्यादा से ज्यादा करतो रहणो है। हाँ। ब्रह्म ज्ञान उपजो नहीं, और कर्म दिया छिटकाए। तुलसी केवो जीवड़ा सेज नरक में जाए। वाह, वाह। अबे पहला भी साधन नी करे और पहले ही ब्रह्म ज्ञानी बण बे जो ने शुभ कर्मां ने छोड़ देवे, तो महाराज तुलसीदास जी महाराज के भाई उणने सेज रे में हा और असकेल में नरक में जाणो पड़े। वाह, वाह, सीधो ही। हाँ, और अब जो बात आ है, ध्यान लगाए सुणनी बात है, तीन प्रकार का योग बताया संत महापुरुष। प्रथम रे मांयने भक्ति योग, वाह। प्रथम रे मांयने ज्ञान योग और दूसरे नंबर में भक्ति योग, तीसरे नंबर में कर्म योग। अब जका शुभ कर्म करना, राम भजन करना वाला भले शुभ कर्म करो, तीर्थ करो, व्रत करो, सब कुछ करो, पण बेनो फल मत चाहो। ई बात रो सावधानी राखो, तीर्थ करो आप खूब। हाँ। तीर्थ करता ही आपणो जो भजन में कोई आड़ नी लागे, भजन तो होतो रही, हाँ। पण उण फल मत चाहो। और फल चाहो तो महाराज के है, हाँ, के भाई भोगणो पड़ी, जन्म लेवणो पड़ी। और आ ई कोनी के मैं मानुष है पर भोगूं, आ ई को है नी। वाह। देख लो कठी थे कुत्ता है जका कारां में बैठा ने फिरे ने बेण माथे हिनान करावण वाला माथे नौकर राख्योड़ा। और हमेशा रे वास्ते कितनी बार बेने हिनान करावे और बढ़िया मिनख ने कोनी मिले एड़ो बेने भोजन जिमावे। हाँ। आ ई कोनी के मैं मिनख ऊपर शुभ कर्म भोगूंला, नहीं। कुत्तो भी होणो पड़े, पशु पक्षी भी होणो पड़े। चोखा न्यारा वे जका ने दबा दबा थे बांटो देवो कोनी देवो? देवां। तो इण वास्ते उणने पुरुषार्थ करियोड़ो वे भोगे वो। हाँ, तो इण वास्ते इण बात री बहुत भारी सावधानी राखणी है। तीर्थ करो, व्रत करो, नेम पूजा आचार कुछ भी करो तो उण फल मत चाहो। और राम भजन करता रहो, साथ में शुभ कर्म भी करता रहो। बोलो राम जी महाराज की जय। अनंत श्री दरियाव महाराज की जय। प्यारे सज्जनों, माता और बहनों और संत महापुरुषां ने म्हारी जो हाथ जोड़ प्रार्थना है, मैं जो अनपढ़ हूँ और अनपढ़ वे जको मूर्ख री भर्ती में हुया करे है, इण वास्ते कुछ अशुद्ध कोई वचन मुंडा सूं निकल जावे तो इण वास्ते आप मने माफ करोला। वाह, वाह। नमो नमो गुरुदेव जी, ये नमो राम महाराज, नमो नमो सब संत कूं जन पूरण के सिरताज। ए शरणो सतगुरु दयाल को पकड़ रे वो रे प्राण। जन रजब लागे नहीं जम जालम का बाण। वो जन रजब लागे नहीं, जम जालम का बाण। संत महापुरुष महिमा करे। संतों माने ऐसा सतगुरु भावे। वाह। आठों पहर रहे मतवाला, वे भर भर प्याला पावे। बस। मन को मार करे भल बेटा, वे दिल का दाग मिटावे। हाँ। मन को मार करे भल बेटा, दिल का दाग मिटावे। जगत पुनीत तारण तिरणे को, वो भाग हमारे आवे। रजल जी महाराज फुरमावे, प्रार्थना करे कि महाराज जो सतगुरु जी महाराज रो अवतार, दादू जी महाराज रो केवल मारो कल्याण करने वास्ते ज हुयो। जगत पुनीत तारण तिरणे को, संसार में बेनो जो महाराज अवतार धारण करने वास्ते हुयो, केवल मारो कल्याण करने वास्ते ही। वाह। मन को मार करे भल बेटा, वे दिल का दाग मिटावे। वाह। और 5-25 परे ले पटके, वे अंदर ध्यान लगावे। जड़ी सजीवन है उर अंदर, और वे मरतक जीव जीवावे। तो महाराज फुरमावे के परम पुरुष से अरस परस है पर्दा खोल मिलावे, गुरु दादू सा रे चरण कमल पर रज्जब बलि बलि जोवे। यूं जो महाराज फुरमावे के बापजी महाराज, आपरो शरणो है, आसरो है, अब मने जो ठा कोनी, ने तो कोई भजन साधन वे है और ने कोई मैं भजन साधन कर जेड़ो हूँ। वाह, वाह। सतगुरु समान दाता नहीं, जाचक शिष समान। तीन लोक की संप्रदा गुरु पल में दीनी तान। ये तीन लोक की संप्रदा गुरु पल में दीनी न्यान। बजाओ। मांगूं, केवल आपरी चरणां री भक्ति मांगूं। भक्ति दान मोय दीजिए गुरु देवन का देवा, जन्म धार भूलूं नहीं मैं करूं संतां री सेवा। आपरो जो उपकार मैं जन्म जन्म ही नहीं भूलूं। सोही सुखां रो सुख नाव मैं और आप कनूं कीं नहीं मांगूं, जो नाव रो सिमरण मांगूं आप कनूं। सोही सुखां रो सुख नाव है, म्हां पर कृपा कीजो और इण भवसागर से काढ़ सतगुरु अपणो कर लीजो। ई संसार सागर सूं काढ़ और आप मने जो मने अपणावो। तो महाराज फुरमावे कि संसार का जितना भी सुख है जका महाराज आगे जो मूंडा आगे रखे, ए सुख है जका नी, मने ए सुखां री जरूरत कोनी। राजपाट सुख साहिबी बचना सुत नारी। ए सुखां री मने जरूरत कोनी। राजपाट सुख साहिबी बचना सुत नारी, ए सुख मांगूं नी गुरु मोय आण तुम्हारी। आपरी सोगन खायर कहूं, ए सुखां री मने इच्छा कोनी। कंचन महर सुमेर है, फेर जो महाराज फुरमावे, कंचन महर सुमेर है, जो इतनो जो सोनो आप दे दो मने भाकर लागोड़ो ढेर है, तो भी मारे काम रो नी, मने इच्छा नहीं। कंचन महर सुमेर है, गज हस्ती रा दाना। अब जो महाराज फुरमावे, कंचन रो दान करे, सोना।